श्रीविष्णुस्तुते कक्षे वानुवाच वासुदेव नमस्तेस्तु गोविन्द पुरुषोत्तम दीनवत्सल दीनेश द्वारकेश परेश्वर ध्रुवे ध्रुवपदं दात्रे प्रह्लादस्यार्तिहारिणे गजस्योद्धारिणे तुभ्यं बलेर्बले विदे नमः द्रौपदी चिरसन्तानकारिणे हरये नमः गराग्निवनवासेभ्यः पाण्डवानां सहायिने यादवत्राणकर्त्रे च शक्रादाभिररक्षिणे गुरुमात्रे द्विजानां च पुत्रदात्रे नमो नमः जरासन्धनिरोधार्ता नृपाणां मोक्षकारिणे नृगस्योद्धारिणे साक्षात् सुदाम्नोदत्यहारिणे वासुदेवाय कृष्णाय नमः संकर्षणाय च प्रद्युम्नाय निरुद्धाय चतुर्व्यूहाय ते नमः त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव इति गर्गसंहितायां विष्णुस्तुतिः